नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुनावां, बात तो छोटी सी है, लेकिन बात है बहुत ज्ञानवर्धक। इण बात ने आप बड़े प्रेम रे साथ श्रवण करजो और जका भी मेहमान इण चैनल माते पहली बार पधारिया हो, पहली बार वीडियो देख रिया हो, तो चैनल ने पाड़े एक सब्सक्राइब बटन दियोड़ो है, दबान आप सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, उणो कई वे, जद भी नयो वीडियो अपलोड करो नी, सबऊं पहला आपने उणी सूचना मिल जावे, आपने उण जको नोटिफिकेशन मिल जावे, आप उण वीडियो ने सबऊं पहला देख सको हो। तो एक समय री बात है। अरे। कह नी, चाहे उपदेश किता ही कोनी दे दे, लेकिन अंतरात्मा रे मो अगर भगवान रे प्रति या कोई मिनख रे प्रति अरे। सच्चो प्रेम नहीं वे, सच्चो हेत नहीं वे, जड़े तक ए सब है जको निष्फल है। अरे। उणो कोई फल नहीं मिले। हाँ। एक कोई गुजरी ही, अरे। वा कई दही बेचती। तो आपरे गांव रे मो दही बेचती जणा उणने मजूरी बिल्कुल कम मिलती। अरे। उण मन में विचार कियो कि भाई अठे तो आपणे मजूरी कम मिले। अरे। क्यों नी आपणो दही आपे नदी हूँ पैलोड़ी साइड जान बेचन आवरां। अरे। बिच रे मो नदी पड़ती, नदी रे मो थोड़ो थोड़ो पाणी हालतो। अरे। अबे जको पाणी तो पैदल जावे जणा तो पार वे नी। हाँ। और नावड़िया घणा ही बैठा, जान नावड़ियों ने कह्यो, अरे। भाई देख, मारे हामली तीर जाणो है, मने थू ले जाई, भाड़ो कितो ले? वो के भाड़ो लेऊं मैं 1.5 रुपयो। अरे। तो भाई ले जा। अब 1.5 रुपयो रे में नाव में बैठे, हामली तीर छोड़ दे। दिन भर दही बेच अन 5-7 रुपया कमा, शाम रा पासी आवे। अरे। जणो भले 1.5 रुपयो दे अन आपरे गांव में वा गुजरी आ जावे। अरे। अब देखो, 1.5 अन 1.5 किता वे? 3। 3। अब 500 रुपया कमावे, उणमें 3 जाता रे लारे, तो 3 नी रहे करे, 2 बचे। अरे। अब भाड़ो तो लागे हलो, अन मुनाफो रेवे कम। कम। अरे। एक दिन उण स्त्री बात करी उण नावड़िया ने, देख भाई, मारे तो है परमानेंट काम। हाँ। एक दिन रो काम होतो वे जणो थू भाड़ो हलो ले रो कई कोनी। अरे। अब मैं सुबह न शाम रोज थारी नाव में जाऊं, थारी नाव में ही मैं पासी आऊं। अरे। तो कई भाड़े में मारे फायदो होणो चाहिए। भाड़े में कई बचत होणी चाहिए। उण नावड़िये कह्यो, भाई देखो, आ चीज तो मने ठीक नी लागी। भाड़ो तो मैं कम नी करूं, अरे। क्योंकि मारो ओई नेम है। अरे। वाह भाई, एक दिन बा मन रे में विचार करती करती कोई सत्संग हालती। अरे। दही तो हैंग बिक गयो और वो वेगो थको ई। अब पासो तो जाणो न कोई सत्संग हाले ही, मन रे मोयने विचार कियो। अरे। इतनी बढ़िया सत्संग हाले है, इतनी सुंदर, इतो बढ़िया और अच्छो माहौल है। अरे। क्यों नी आपे अठे जावो। अरे। सत्संग हुणो। आपने ठा तो पड़े सत्संग रो कई महत्व है, सत्संग सुणने हूँ कई फल मिले। अरे। बा स्त्री सब हूँ लारे जान बोली बोली बैठ गई। हाँ। पंडाल पूरो भरियोड़ो हो। अरे। खसाखस। हाँ। महात्मा ऊपर होमे मंच रे माथे बैठा बैठा प्रवचन करता। और प्रवचन करता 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 कोई बात आई। अरे। कह्यो भाई, यूं है अण संसार हूँ है जको पार होणो वे, अण संसार सागर हूँ अगर पार होणो वे नी, अरे। तो भगवान रे नाम री नाव बणा दो। अरे। अन भगवान रे नाम री अगर कोई नाव बणा दे, अरे। तो उण नाव रे मो खेवटिया भगवान खुद वे। अन वो है जको पाणी रे मोय डूबे को। आ बात सुणी और महात्मा कह्यो, होणो चाहिए मन रे मो विश्वास, और जद भगवान रे नाम री आ नाव बण सके। अरे। वा स्त्री दही बेचण आली लारे बैठी बैठी आ बात सुणी, मन में विचार कियो, आप ईज फोड़ा देखो। हाँ। रोज नावड़ियों ने 1.5 रुपयो आवण नो, 1.5 रुपयो जावण नो दो, 3 रुपया तो दे दो, बसे कम। अरे। अब भगवान रे नाम री नाव बणावणी है, भगवान रे मन रे मो बिठावणा है। अरे। अन भगवान ने मन रे मो बिठाणा वे तो हाव होरो काम है। अपणे अंतर में भगवान ने विराजमान कर दो, अन भगवान रे नाम री जाज बणान पाणी रे माथे वेन पार हो सको। अरे। देखो, आज वो अपणे उण नाव में नी बैठो। अरे। वा भाई महात्मा री सत्संग तो बा हालती ही, उण में दो चार शब्द सुण्या। हाँ। उणने थोड़ो मोड़ो होण ढूको। बा स्त्री उठो रवाने हुई, ले हाथ रे मो मटको। अब वो नावड़ियो उण दही आली ने अडीकतो ही हो। हाँ। भाई आ मो आन बैठे तो पसे मैं होमली तीर जाऊं। हाँ। लेकिन आज तो उण सत्संग हुणी, आज बा उण नावड़िये रे नाव में क्यों बे? उण नदी रे किनारे जान भगवान नूं प्रार्थना करी, हे प्रभु, हे ईश्वर, हे परमात्मा, आज नाव मैं आपरे नाम री बणा दी। अरे। और आपरे नाम री जाज रे मो बैठ और मैं होमली तीर जाणी चाहूं। अब खेवटिया हो आप, डूबी नाव तो आप जाणो और नी डूबी तो ही आप जाणो। उण हौळे पहलो पग पाणी रे माथे यूं धरियो। आ कई बात, पाणी रे मो पग तो डूबे ही नी। दूसरो पग धरियो बो ही पाणी रे माथे अधर। अरे। पाणी रे मो पग तो जावे ही नी। अरे। एन ज्यों ने भारी विश्वास होयो भगवान रो। ओहो, आज तो बिल्कुल भगवान रो नाम अपणे हृदय रे मो है, एन भगवान रे नाम री जाज है, इणे मो तो हजारों मिनख पार हो सके। ओहो। अन इता दिन आपे कदी सत्संग में गया वेता। अरे। हासे मन हूं सत्संग करी होती, सच्चे दिल हूं सत्संग करी वेती। अबे। तो आ नाव आपने कदे मिल जाती। ओहो। ए फालतू रा पैया तो को देणा पड़ता। ना भाई। आज वो नावड़ियो तो देखतो ही रह गयो और बा पाणी रे माथे अधर बेवती बेवती होमली तीर गई और सीधी आपरे घरे गई। ना। 1.5 रुपयो बस्यो। अरे। दूसरे दिन 3 रुपया बस्या। अरे। और तीसरे दिन 5 रुपया बस्या। ना। यूं करते करते रोज रा 3 रुपया बचते, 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 मतलब बहुत सारी है जको बचत होण ढूकी। ना। अब पहला जको मुनाफो हो नी, उण तो घर री आजीविका, घर रो खर्चो, अरे, बड़ी मुश्किल हूं हालतो हो। अरे। लेकिन हमें तो देखो, रोज रा 3 रुपया अलग हूं बसण ढूका, जणो बचत होण ढूक गई। अबे जको बहुत ही अच्छी कमाई करे, एन दही बेचे, एन बड़े आनंद रे हाथे बा दही बेचण वाली स्त्री रहे। अब यूं करते करते उण एक दिन मन रे मो विचार कियो। अब महात्मा अपणे शब्द तो दे दिया, पण अपणो ही फर्ज बणे है, गुरु महाराज करावो, रसोई करान पछे दक्षिणा देवो, तो अपणे कितो पुण्य मिली। अब मन रे मो तो खाली धर्म ही धर्म दिखे। अब वा उठूं दूसरे दिन गई गुरु महाराज री खोज रे मो। एक जगह गई, दो जगह गई, बेवतो बेवतो, पूछतो पूछतो, भाई, आज कई दिन पहला अठे महाराज एक सत्संग करता, बे महाराज कठे रेवे? कोई भला मिनख बता दियो, फलाणी जगह पे महाराज अबे रेवे। वा स्त्री लारे लारे उठे गई, पूछ्यो, ए महाराज, आप मारे घरे आलो कन? आप मारे घरे आलो, रसोई करो, मैं आपने दान दक्षिणा देऊं। महाराज कह्यो, बेटी, हालूं क्यों कोनी? थू मने नेतो देन थारे घरे रसोई करणी है, तो मैं तैयार हूं, थारे घरे घणो ही हालो। अरे। तो आज नहीं, काले हालो। उण कह्यो, कई कोनी, आप काले हालो। अब है जको दूसरो दिन होयो, वा भळे स्त्री कही, महाराज आज हालो। अरे। महाराज कह्यो, भाई हालो तो। अब महाराज उण स्त्री रे हाथे हाथे रवाना होया, उण स्त्री रे घरे जावण रू। एनी उठे जाओ, रसोई वगैरह करो, आ दक्षिणा देई, अरे, ने पछे पाछा आ जाओ। ज्यों ही महाराज उण नदी रे किनारे गया, वा तो भगवान रे नाम री नैया बणावड़ी उण स्त्री रे तो। और पाणी रे किनारे गया और महाराज कह्यो, लो, हमें नाव लेणी पड़ी। कह्यो, महाराज, नाव री कौन जरूरत है? अब भगवान रे नाम री जाज बणाओ कनी, उण जाज रे मो बैठ पार हो जाओ। अब महाराज कहूं खाली कहता कहता ही आ बात। महाराज कदी इण चीज रो विचार तो कियो ही नी। के नी, कहणो होरो है, उण शब्द रे माथे बहणो बहुत दोरो है। अरे। महाराज तो कह दियो, उण स्त्री ने तो पक्को विश्वास हो गयो। और कह नी, मोक्ष ढूंढे बंदा मैं हूं तेरे पास में। पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। कैलाश। वसन हमारा सस कर मोनो, म्हे वसता विश्वास में। भगवान तो विश्वास रे मो वे। हवे। महात्मा कह्यो रे भगवान रे नाम री जाग तो बणावड़ी ज है। हाँ। जद तो ए रोज सत्संग करो हो। अरे महाराज, सत्संग तो रोज करो, पण करो, नदी पार करणी वे तो कीकर करो? अरे। नदी पार करणी वे तो नाव लेणी पड़ी। नहीं महात्मा, गलत बात है। मैं आपरो हाथ पकड़ूं, मारे लार लार हालो। महात्मा देख्यो, आ आज डूबो ही पाणी रे मो। हाँ। एन पाणी रे मो डूबा, एन आ मारी। अरे। एन इने कोई महात्मा पाणी रे मो बोलोड़ो है। हाँ। बीजो तो आ आपणे हाथ क्यों खोसे? हाँ। एन या पसे कोई ये सुड़े नहीं। हाँ। देखो, आ आपणे आगे ले जा, एन आपणो खून पी ले। पी ले। अरे। महाराज रो हाथ तोण ने जिको पाणी रे मो रवानो होण ढूका, महाराज रे पग तो पाणी रे मो डूबे। हाँ। महाराज रे गिरियो तक पाणी आयो, पिंडियो तक आयो, गोडो तक आयो, कड़ियो तक आयो, छाती तक आयो, गळे तक आयो, नाक तक पाणी आयो। महाराज कह रे, मने तू छोड़ दे, नीतर मारे सेला न घणा है, मैं बुण कनूं थने जको सजा दिराऊं। हाँ। एन थारा कई हवाल नहीं है, एन बहुत दोरी वेला थू, एन मने मार मती। अरे। एन मैं मर जाऊं, मारे फुंडियों फुंडियों बार रही है। हाँ। वा स्त्री कह रे, महाराज कई बात करो, लो कनी भगवान रो नाम। अरे भगवान राम रे नाम री जाज बणा दो न पार हो जाओ। हाँ। अन कई डूबो डूबो करो। उण स्त्री हाथ खोस, बा ऊपर कई पाणी रे माथे माथे बैवती। हाँ। महाराज तो पूरा पाणी में डूबोड़ा, पण महाराज ने पाणी रे मो ठरड़ एन हामली तीर लेन गई। हाँ। अब महाराज मन में विचार करे रे, आ मने रसोई करावणे लेन जावे, एन आ तो पाणी रे माथे माथे हाले, पाणी रे मो एनो पग डूबे ही नहीं, एन मने पाणी रे मो आ ठरड़न लेन आई री, मैं तो देख्यो मौत आई री। आ है कुण स्त्री? ना वो न मती वो है कोई सुड़े। आ आपणे मार दी। आपरे घरे लेन गई, बिसावण दियो, महाराज बोला बोला बैठा, महाराज रे नेसो होयो। है तो कोई भगवान री सासी भगत। अंतरात्मा में इने पूरो विश्वास है, जद आ पाणी रे माथे हाली है। आपणे विश्वास कम है इनो मतलब। अब उण कई कीनो, गुरु महाराज हरू बहुत ही अच्छी रसोई बणाई। गुरु महाराज ने यो ठा कोनी कि आ मारी शिष्य है, इण बात रो ठा हो कोई। अब गुरु महाराज तो दक्षिणा हरू उठे पूग गया। अब रसोई बणाई, रसोई परोसी, महाराज जको पहला जल्दी चौकी लगाई है, उण अंजी महाराज ने नमस्कार करन भोजन कियो, भोजन करन सळू बीजो कियो, उणे जको दान दक्षिणा रे मो जका भी 5 रुपया देणा बे दिया। देन रिया महात्मा उण स्त्री ने पूछ्यो, कह्यो, बेटी, तू है कुण? कह्यो, मैं तो एन गांव री कोई स्त्री हूँ, दही बेचन मारे घर रो गुजारो चलाऊं। कह्यो, थारे गुरु कुण है? कह्यो, मारे गुरु है जके मने भगवान रो नाम दियो। और मने कह्यो कि पाणी रे माथे अगर पार होणो वे तो भगवान रे नाम री जाज बणा दो, भवसागर हूँ पार होणो वे तो। अरे। मारे लिए तो ओ सब भवसागर है, मैं तो भगवान रे नाम री जाज बणा दी। उण दिनूं मारे तो घर वाला सब हमा वे गया। इतनी बात कर महाराज रे पगे पड़ी और दंडवत करया। महाराज कह्यो, अरे मारी शिष्या, और भगवान रो इतो पूरो विश्वास दृढ़, देखो तो खरी। कह्यो, अरे थे मारे कनूं कदी उपदेश लिया? उपदेश तो मैं कोई प्रश्न तो लिया नहीं। आप सत्संग करता ने मैं एक दिन लारे लारे बैठी। भवसागर हूँ पार होणो वे तो आप भगवान रे नाम री जाज बणा दो। अरे। तो उण जाज रा खेवटिया भगवान खुद होई, आपणे कठे डूबणा आप नहीं दे। इण वास्ते मैं तो भगवान रे नाम री जाज और गुरु महाराज रा उपदेश मान्या। अरे। मने तो विश्वास है भगवान मारी नाव कदी डूबण दे कोनी। पण महाराज, आप उपदेश तो इयो देता, पण आपरो इयो कीकर होयो? आप पाणी रे मो डूबो कीकर हो? उण कह्यो, देख ए बेटी, थे तो मारे कने उपदेश लिया, थू तो अठूं पार होगी। अरे। पण मैं कदी भगवान रे प्रति पूरो विश्वास नहीं राख्यो। इण वास्ते मैं जको हाल तक पाणी रे मो डूबूं, मैं हाल तक अंधारे रे मो हूँ। मने हाल तक भगवान माथे हासो विश्वास होयो कोनी। अरे। इण वास्ते मारी नाव अजे हाल तक भवसागर रे बिसरे में अटकोड़ी है। अरे। लेकिन अब मैं इयो कीकर कहूँ आप मारे गुरु हो, लेकिन आप तो मने गुरु मान लिया, इण वास्ते आज रे बाद रे मो मैं सत्संगो करणी छोड़ देऊं, मैं उपदेश देणो छोड़ देऊं। अरे। अब मैं खुद भगवान री भक्ति करूं और मने भी भगवान रे नाम री जाज बणा और इण भवसागर हूँ पार होणो है। अरे। महात्मा उठूं रवाने होया और वा हागी जी स्त्री महात्मा ने पाछा पार कराया। अरे। महात्मा भाकरों में जा एन भगवान रो सुमरण करणो शुरू कर दियो, एन माला फेरणी शुरू कर दी। तो कहे नी, अंतरात्मा रे मों अगर विश्वास हो जावे नी, तो भगवान तो हाथ रा हुजूर है। अरे। भगवान उणी नैया कदी डूबण नी दे। हाँ, हाँ। लेकिन भगवान रे प्रति उणो विश्वास पूरो होणो चाहिए। हवे। तो उम्मीद करूं दोस्तों, आ कहानी, आ बात आपने अच्छी लागी वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो तो वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।